ऐं इंटरनेशनली हिनखे कनेक्ट कयो आहे इंटरनेशनली आर्ट इंटरनेशनल आर्टिस्ट हिते अचनि था मुख़्तलिफ़ थीम जा प्रोग्रेसिव माण्हू जीअं तव्हां ॾिठो त मोहम्मद हनीफ़ वठी अबीना सैद ताईं जेके माण्हू हिते इवेंट जो हिसो थिया औरत जे थीम सां मनसूब कयो आहे इन खे त आउं सम्झां थो त इएं असल जो रूह आहे असांजी थीम आहे जेके अॻिते खणी हलणो आहे जेको लाउती लतीफ़ साईं जा जेका लाहूती हुया उहा जदीद दौर में लाउती हिकिड़े जदीद थीम सां गॾु अचनि भले उहो सुटेड बूटेड लाउती हुजनि ज़रूरी कोन्हे उहे गीड़ू कपिड़ा पाए अॻिते अंदर जो लाउती पंहिंजो एग्ज़ीबिट पंहिंजे रवै मां लिबास मां न त इन करे लिबास जी क़ैद कोन्हे अॼुकल्ह भले हू जेको आहे सो जींस पाए ऐं टी शर्ट पाए हथ में ब्रीफ कैस खणी कैलिफोर्निया जे एयरपोर्ट ते लहे त उते इहो माण्हू महसूसु कंदी यसि हीअ असांजी थीम जो माण्हू आहे हीअ लाउती आहे हू पंहिंजे रवयनि मां ज़ाहिर थिए लिबास जो सूफ़ीज़म या जेको बि जिदत पसंदी आहे उनजो कतई इहो नालो कोन्हे त उहो पंहिंजे लिबास मां सम्झो वञे थो उहो पंहिंजे रवैयनि ऐं पंहिंजे एटीट्यूड्स मां जिदत ज़ाहिर थींदी आहे त ही थीम हिकड़ो जेको लाउती जो आहे जॾहिं सैफ पहिरें दफ़ा जॾहिं कयो पियो तॾहिं बि असीं गॾु हुआसीं तॾहिं आऊं सकाफ़त जो वज़ीर कोन हुअसि जीअं अॼु ॿुधाईं पई त उन उन वक़्तु सेक्रेटरी ऑफिस मां ई कढी छॾियो कासम सूमरे ऐं सैफ समे खे त <laughs> पर असां हुन इन करे ऑन कयो त असांजो गॾियल तौर ते हिकिड़ो ब्रैंड चाइल्ड हो खणी आहे ऐं हीअ हाणे सभु नौजवान हिनखे ओन कनि खे पंहिंजो इवेंट तसवर कनि असां वटि छा थो थिए त मुस्तकिल मिज़ाजी ऐं कंसिस्टेंसी सां कमु इन करे कोन्ह थो जो ओनरशिप न हूंदी आहे हिकिड़ो माण्हू हूंदो मूव खे अॻिते वधाईंदो आहे ॿिया हुन जा थी वञनि सभु जेके तालीमी यकीन थियणु खपनि असां त को करिकुलर एक्टिविटीस खे एनकरेज कयो आहे असां एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे कराइण शुरू कयूं आहिनि तव्हां खां दफ़ो सिंध कॉलेज गेम्स जेके आहिनि डिविज़नल लेवल ते थियनि पिया ऐं असां हाणे खणी नेक्स्ट जेको असांजो ईंदो हाणे त इम्तिहान वेझा आहिनि ऐं असांजो माना में मुंहिंजो जेको सफ़ो शुरू थींदो रोडमैप ते इम्पलीमेंटेशन जो टाइम उहो फस्ट जुलाई खां शुरू थींदो त असीं चाहींदासीं त उन इन क़िस्म थी, जा थीम असांजा पंहिंजी जेके शाइर आहिनि उन्हनि खे करायूं पर आऊं उनखां वधीक मूं हाणे मीटिंग कई आहे उन मूं म्यूज़िक खे सिलेबस में शामिलु करण जी बि हुते असां रखी आहे त म्यूज़िक खे शामिल कयूं त असांजा अलाए केतिरा सारा आर्टिस्ट जेके आहिनि उन्हनि खे जॉब्स मिलंदियूं ऐं सेकेंड्री लेवल ते पंजे खां पोइ उहे म्यूज़िक क्लासिस हलंदासीं ऐं मॉडल स्कूल में मूंखे यादि आहे असां पढ़ंदा हुआसीं छहें क्लास में जंहिंजी ज़रीन ओॾी महिल सेरा गाए गिच ॻाए असांखे पढ़ाईंदी अची त हूंदो हुओ त इन सां हिकिड़ो जेको क्रिएटिव जेका ॿार जी अप्रोच आहे या क्रि क्रि क्रिटिकल थिंकिंग जेका आहे उन पैदा थिए थी असांखे रटे ऐं रॉट मेमराइज़ेशन ऐं लर्निंग मां ॿाहिरि कढणो आहे ॿार खे नौजवान खे उहे क्रिएटिव करिणो आहे मुंहिंजो हिते सिम्पा क़ाइमु करण जो मक़सदु बि इहो ई होतिरो सारो यूथ रहे थो उन मां जेकॾहिं पंद्रहं ॼणा बि निकिरी जेकॾहिं सिंपा में अची कुझु राग सिखिया रक्ष सिखिया ऐं थिएटर जो कमु कयूं त असांजो वॾो कमु थी वेंदो उहो पंद्रहं ॼणा पंद्रहं हज़ार खां ॾाढा आहिनि जेके इंता पसंदि आहिनि